नमस्कार साथियों, गलवात में आप सभी का स्वागत है। साथियों, तोहनी की जानो हक हो कि इंसान के सबसे ज्यादा खतरा केकरा से होबो है? भूख से, गरीबी से? एकदम नहीं। असली खतरा होबो है लालच से। लालच ऐसन एगो जहर है कि राजा के भी भिखारी बना सको है और ओकर हंसी खुशी आनंद के सोने के पिंजरा में बंद करके रख सको है। आज हम तोहनी के एगो ऐसन गलवात सुनावेल जा रहलियो है कि जेकरा में एगो राजा के लालच ओकर सब कुछ खत्म करे पर मजबूर कर देलकै। तो चला सुनल जाए लालची राजा के गलवात। बहुत समय पहले यूनान नाम के एगो देश में एगो राजा हले। ओकर नाम हले मिदास। राजा मिदास बहुत शक्तिशाली हले। ओकरा पास की नहीं हले, प्रजा हले, सैनिक हले, विशाल बड़ा बड़ा महल हले। लेकिन ओकरा में एगो कमजोरी हले, सोना के लालच। सोना ओकरा खातिर एगो धातु नहीं हले, बल्कि ओकर जान से भी प्यारा खजाना हले। रतिया के जब वो सुतल रहो हले तब ओकरा महलियन के ऐंटवा सोना नजर आवो हले। दिन रात ओकर माना में बस यहे चलत रहो हले और वो सब समय यह सोचते रहो हले कि अगर हमरा ही खूब ज्यादा सोना होते हल तो ये पूरा दुनिया के चमका देती हम। एक दिन के बात है, रजवा मिदास अपन खजनवा घर में बैठ के और सोनवा के ऐंटवा गिन रहे हल। तखनिए अचानक वहां एगो देवदूत प्रकट होले और वहां ओकर अवजिया गूंजले, हे मिदास, तोर पास में पहले से ही बहुत सारा सोना हो, फिर भी तू संतुष्ट काहे ने हुई? रजवा मुहा लटका के कहलकै, हे देव, इस सोनवा हमरा लिए बहुत कम हो। हम चाहो हिये कि हम जे कोई चीज के छुए ओहे सोना हो जाए। देवदूत मुस्कुरा के बोललकै, अच्छा बात है मिदास, तोर ये इच्छा भी पूरा होतो। जो कल सवेरे से तोर हाथा जे चीजा के छूतो वहे सोना बन जीतो। लेकिन याद रखिया, वरदान के मतलब हमेशा वरदान नहीं होवो है, कभी कभी ई अभिशाप भी बन सको हो। इतना कह के ऊ देवदूत गायब हो गए। मिदास तो खुशी से पागल हो गए। ऊ सारा रात नहीं सुतो सकले। भोरे होते के साथे में सबसे पहले ऊ अपन कुर्सिया के छू दलके और तखनिए कुर्सिया सोना के हो गए। और फिर वो बेंचवा के छुलके, टेबुलवा के छुलके, वो सब सोना के हो गए। अब तो वो उछलो कूदो लगले और दौड़ते दौड़ते अपन बगीचवा में पहुंचले और जखनिए वो गाछा के छुलके फूला पतवा डंगुरिया यहाँ तक कि मट्टियों के गमलवो तक और सब सोना बन के पूरा चमचमा लगले। महलिया पूरा जगमगा लगले। रजवा खुशी से एकदम चिल्ला लगले, अब हम सच में दुनिया के सबसे अमीर आदमी हियो। लेकिन धीरे धीरे ओकर खुशी डर में बदलो लगले, काहे कि जखने वो खाए खातिर रोटिया उठेलकै तब रोटियो सोना के बन गेले। जब वो पानी पिए खातिर गिलसवा उठेलकै तब गिलसवा और पनिया दोनों सोना के बन गेले। अब ने तो वो खा सको हले और ने पी सको हले। भूखिया और पियसिया से परेशान होके वो कानो लगले। तखनिए ओकर दुलरिया बेटिया दौड़ते दौड़ते अइले और पूछलकै, पिताजी तू काहे कान रहलो है? और वो ओकर गोदिया में चढ़ गेले। और रजवा जखनिए ओकरा दुलारो लगले तखनिए ओकर जिंदा बेटिया सोना के मूर्ति में बदल गेले। रजवा के तो ऐसा लगले कि ओकर गोड़ा तर के जमीनिया घसक गेले। अब वो जोर जोर से चिल्ला लगले, नहीं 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 नहीं, ये नहीं हो सको है, हम की कर दिलियो, अगे मैया, अहो बप्पा। वो खूब नरिया लगले और जोर जोर से कानो लगले। ओकर रोना धोना सुन के देवदूत फिर से प्रकट होले। तखनिए ऊ रजवा ओकर गोड़ा पर गिर गले और गिड़गिड़ा लगले, हे देव, ई वरदान वापस ले ले, हमरा अब और सोना के जरूरत नहीं हो। आज हम जान गेलियो है कि असली दौलत सोना नहीं होवो हो। बल्कि पानी, भोजन और परिवार होबो हो। मिदास के इतना गिड़गिड़ैला पर ओकरा दया आ गलै और वो कहलकै, मिदास, अब तोर लालच के असली परिणाम समझ में आ गेलो है। ई ले कटोरिया, एक कटोरिया के पनिया सब पर छींट दे, सब पहले जैसन हो जीतो। रजवा वो देवदूत से कटोरिया लेलकै और सबसे पहले अपन बेटिया पर छिटलकै और उ तखनिये जिंदा हो गलै और उ अपन बप्पा के अखबार लेलकै और फिर उ रजवा खानवा पर छिटलकै, पनिया पर छिटलकै, सब पर छिटो लगलै और सब पहले जैसन हो गलै। बगीचवा में फूल पत्ता फेन से हरा भरा हो गलै और फिर रजवा राहत के सांस लेलकै और प्रतिज्ञा कैलकै कि अब हम कभी लालच नहीं करबो। तो साथियों, ई गलवतिया से हमनी के ई सीखे के मिललै कि लालच हमेशा बुरा होवो है। सोना, धन, दौलत, गहना ई सब जीवन के चमकावो है, लेकिन जीवन के असली सुख पानी के एगो बूंद, खाना के एगो निवाला और अपन परिवार के प्यार में नुकल रहो है। याद रखिया, लालच के कारण इंसान अपन खुशियां खो दे है। एहे लिए जितना हो उतने में संतोष करना ही सबसे बड़ा खजाना हो। तो साथियों, अगर ये गलवतिया अच्छा लगलो तो एकरा लाइक और शेयर करा और गलवतिया चैनलवा से जुड़ल रहा। गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।